तंगआ शांत ले होय। और एम्है जितने भी भैया के बहना के सवारी बरई, नीम अपने आप नू कंट्रोल नन्ना की कोशिश ननके। तो माने एन होरमारिन कोटि कोटि धन्यवाद चिएन। इसन जितना भी एंग्है अयंग बंग भाई बहिन बरचकी रअदय, माने इन्ना होरमय चाला अयंग धर्मेस गही ओहमा अरा बिनती नना गे एरा इसन दव कत्थन मेना गे बरचकी रअदय। तो होरमय माने इसन जितने भी नम्है अगुवा दादा बग्गे दा, दई बग्गे दा, कत्था तेंगोर अदिन जरूर नीम अपन अचरा नू बहिन बग्गे और अयो बग्गे कोचाना के काम ननके और भइयो ती और बाबा बग्गे ती एंग्है अर्जी रओ कि आर तम्है पॉकेट नू सरिया कि ओइना के काम ननर और एका अयो बाबा भाई बहिन मन बरचकी रअनय, आर मझी नू कालर की बिड़ाना के चिहुट ननोर। तो मानिम है ब्राह्मी पद्दन ता अयो बाबा भाई बहिन विशेष रूप से निमन बआ बेद्दन कि मानिम इन्ना नीम महान आलय तलदय कि इन्ना ई ब्राह्मी पद्दा नू नम्है मझी नू इन्ना धर्म गुरु बंधन बाबस गही सृजन और बिरजन मंजा और मानिम इन्ना आस देश देश नू राजी राजी नू इन्ना नम्है धर्मन, नम्है समाजन, नम्है ख़ोंड़हन इन्ना परदा गे इन्ना आस उल्लन उल्ला मला, माख़न माख़ा मला। इन्ना आस तंग्है चौबीसों घंटा तंग्है जिया अरा कायन इन्ना चिआ लक्के रअदस। इन्ना मानिम नमा गे इन्ना नम्है धर्म गुरुस गही डहरे नू इन्ना नमा गे होरमत गे काना अकय चाड़ रई, इन्ना ई बेड़ा एन्देर बआ लक्की रई, ई बेड़ा इन्ना एकतरा होआ लक्की रई, इन्ना नमा गे बेड़न चिन्हना रई, और बेड़ा के अनुसार नमा गे होरमय गे इन्ना चलना की आवश्यकता रई। इवंदा ला तो नाम जैसे तैसे रहचकत, इज्जु इज्जु मंजकत, धर्म बलना चड्डे, मगर अक्कुन नम्है मझी नू अयंग चाला धर्मेस गही रूपे नू इन्ना धर्म गुरुस ई धरती नू बरचस और इन्ना नमन धर्म गही डहरेन इन्ना एदा लक्के रअदस। और इन्ना इसन ही मला, इन्ना सौंसे राजी नू, इन्ना उड़ीसा, छत्तीसगढ़, बंगाल, असम, नेपाल, भूटान, गोट्टा राजी ता आलय इन्ना ई झंडा गही किय्या बरआ लक्के रअनय। और इन्ना होरमय, इन्ना गुरुसिन एरा गे इन्ना तरसरनय। मगर इन्ना मानिम, इन्ना नाम गुरुसिन कोटि कोटि धन्यवाद चिआ बेद्दन, काहे कि इन्ना आस एन्ने लेखा सोच अरा भोग अयंग चाला धर्मेस आस मइय्याँ कृपा चिच्चा और मानिम एका बारी जे नम्है समाज, नम्है धर्म, नम्है ख़ोंड़हा अंथा समुद्र नू मुलख़ा लिया होरमा आलत नाम अज्जु इज्जु मना हेलरकत। अन्ने लेखा बेड़ा नू गुरुस मइय्याँ अयो गही कृपा मंजा, धर्मेस गही कृपा मंजा। और नम्है समाजन ख़ोंड़आ गे आस इन्ना नमन होरमारिन इन्ना ओन्टा डहरे नू इन्ना होआ गे नमन चिहुट नंजस और मानिम इन्ना नाम आसी डहरे नू काला लक्के रअदत और मानिम नाम इन्ना एका परिवार, एका अयो बाबा, एका भाई बहिन, इन्ना गुरुस गही डहरे नू काला लक्के रअनय आस, आ परिवार इन्ना दिन दुनी रात चौगुनी इन्ना तरक्की नना लक्के रई। इन्ना मानिम इन्ना नमा गे होरमत गे सोचना मनो कि इन्ना इसन जे आगे तरा जितना भी अगुवा नन्ना भइयर रअनय, इन्ना होरमय उल्लन उल्ला मा बआ लक्के रअनय, माख़न माख़ा मा बआ लक्के रअनय। और इन्ना होरमय तंगआ तंगआ स्तर ती इन्ना पद्दा खेपा नू या अज्जु इज्जु कुद्दर की इन्ना नम्है आलारिन जगाबअना गे चिहुट नना लक्के रअनय। हे एंग्है अम्मा भाई बहिन बगरो, इन्ना इसन जितना भी बरचका रअदय पद्दा ता अगुवा जितना भी रअनय, इन्ना आर निमन जे डहरे एदआ लक्के रअनय, आ डहरे निमन काना इन्ना अकय चाड़ रई। और मानिम इन्ना होरमय ती इदिन प्रार्थना रई कि इन्ना नाम एरदत, इन्ना गुरुस नम्है अगुवाई ननू डउक लोग हिकदस और आसी ख़ोख़ा नाम इन्ना छोटे छोटे पोक तलदत। इन्ना आस नमन जे एका रास्ता नू होआ लक्के रअदस, आ रास्ता नू नमा गे होरमत गे कंधा ती कंधा मिलाबअर के, कदम ती कदम मिलाबअर के नमा गे होरमत गे आसी संगे चिअना रई। मानिम ई प्रार्थना सभा इन्ना बरचा और नमन एकजुट नना लगी रई। और इन्ना नाम मानिम इन्ना आपस नू नाम होरमत एक दूसरे ती नम्है जान परिचय इन्ना बढ़रआ लगी रई। और नाम इन्ना होरमत एक दूसरे ती नाम चिन्हा लगी रअदत। और मानिम अगर ई रास्ता नू अम्बर की अगर नाम इन्ना भटकरोत कालो तो नम्है हुरमी कुछ छितिछान मनो कालो। इन्ना मानिम इन्ना अयंग चाला धर्मेस इन्ना बाचका हरो एका समाज, एका ख़ोंड़हा, एका धर्म बिद्री विनाश मना हेलरी ता समाजन, धर्मन, ख़ोंड़हन बछाबआ गे नेकानो मला नेकानो मा अवतार ननस बअनय। मानिम अन्ने लेखा बेड़ा नू, ई कलजुग ही बेड़ा नू, भटजुग ही बेड़ा नू धर्म गुरुस मइय्याँ कृपा मंजा और मानिम इन्ना जे आ मुड़मा टोंका नू आस बिल्ली दगना ही काम नंजस और आ बिल्ली इन्ना काला की चोरिया पद्दा नू रोशनी फैलाचा और आ रोशनी इन्ना सौंसे राजी नू इन्ना गुंजा लगी रई। और मानिम इन्ना नाम ई रोशनी ही किइय्या बरअर की इन्ना नाम नम्है जिया काया एड़पा पल्ली पद्दा खेप्पा हुरमिन नाम इन्ना सुध नना लगी रअदत। इन्ना मानिम काला ई झंडा ही किइय्या बरचय और मानिम जिया ती बिनती प्रार्थना नना लगी रअनय। मानिम इन्ना आ परिवार नू, आ पद्दा नू इन्ना सुखी और शांति इन्ना एरा गे ख़क्खरा लगी रई। तो नमा गे होरमत गे इन्ना अख़ना मनो कि झंडा की शक्ति एका लेखा रई अदी। और एन विशेष रूप ती बआ बेद्दन बहुत अड्डा नू इन्ना अयंग चाला धर्मेस इन्ना नम्है मानवा ख़द्दय इन्ना विश्वास मल नन्नय औंगे आस तंग्है रूपन हुरआ की इन्ना बरआ लगी रअदस। ओन्द उल्ला गुरुस बिशुनपुर क्षेत्र नू केरका रहचकन और आ बारी आस बाचका रहचस कि इन्ना ई मानवा ख़द्दर मेना गे तैयार मा मन्नर, ओन्द उल्ला ऐसा उल्ला बरओ कि मन्न मास ओड़ा ख़ाख़ा हुरमी तंग्है रूपन लेके बरओ और प्रचार प्रसार ननो एन्ने लेखा। और मानिम इन्ना आ बेड़ा बरचा केरा और इन्ना नाम एरा लगी रअदत कि इन्ना पद्दा पद्दा नू झंडा के रूप नू, जतरा खुटा के रूप नू, मन्न के रूप नू, आग के रूप नू इन्ना धर्मेस इन्ना विस्तार चिआ लगी रअदस। इन्ना साक्षात इन्ना नम्है मझी नू बरअर की नमन जगाबअना गे चिहुट नना लगी रअदस, मानवा ख़द्दर जगआ। नीम इन्ना एका तरा काला लगी रअदर, नीम होरमर एंग्है खेड़मोली नू बरआ, एंग्है खेड़मेलो नू बरआ, होरमर ई दुख तकलीफन एन तरकुटी ननोन चिओन, होरमर गही जिया कायन एन नोड़ोन। मगर मानिम अक्कुन गूटी भी इवंदा एथरते हुए भी इन्ना साक्षात अयंग चाला धर्मेस तंग्है रूप लेके बरचस और बरआ लगदस अन्नु हूँ नाम अक्कुन आँख रहते अंधा, मुँह रहते गूंगा और कान रहते बहिरा मना लगी रअदत। इन्ना मानिम एन जेते भी इसन बरचका रअदय होरमर ती एंग्है इदिन प्रार्थना रई कि इन्ना एका आयो बाबा इन्ना ई डहरे ती भटकरआ लगी रअनय, इन्ना आर गे नाम प्रार्थना ननोत, आरिन नाम प्रेरित ननोत कि चाला टोंका नू केरकन ती, ई झंडा गही किइय्या बरचकन ती इन्ना एन्दरा ख़क्खरा लगी रई, अदिन नाम आर ही मझी नू बिड़ना गे चिहुट ननोत। निश्चित रई, इन्ना मला नेला मला नेल बेद्दर जरूर समझरो और जरूर ई रास्ता नू बरओ। और इन्ना मानिम इन्ना नम्है मझी नू जेते भी भाई बहनेर इन्ना उल्ला माख़ा कुद्दा कुद्दा इन्ना धर्मेस गही ओहमा बिनती नना लगी रअनय, आलरिन जगाबअना गे प्रेरित नना लगी रअनय। इन्ना अन्ने लेखा भाई बहनेर हूँ नमा गे प्रार्थना नन्ना रई। और मानिम इन्ना कई गो टीम इन्ना कुद्दर की अज्जो इज्जो इन्ना प्रचार प्रसार मना लगी रई। और विशेष रूप से बआ बेद्दन कि हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, इन्ना जे नमन जे पुरखर डहरे एदका रअनर, ई डहरे नमा गे अम्बना मल्ला। इन्ना सचमुच नू जे पुरखर नमन अखरा जखरा, जे भी नेग चार पूजा पाठ, जे परंपरा एदा की केरय, आ डहरे नू, आ परंपरा नू, आ नेग चार नमा गे नन्ना रई, नमा गे अज्जो इज्जो नम्है तरती कोई उल्टा पुल्टा नन्ना मल्ला। बहुत गुसन इन्ना एरा गे रई कि जैसे नम्है डंडा कटना गही दिम, डंडा दिम कटरी तो असन बहुत गुसन एन्देर नन्नय, ना डंडा कटना गुसन आलय, बीन मल चिअर की असन फल गने, तो डिम्बो गने, तो नारियल गने, तो गुल्ले गने, तो एन्देर गने एन्ने लेखा नना लगी रअनय। तो अन्ने नमा गे मल्ला नन्ना, इन्ना नमा गे जे पुरखर एदका रअनय आ रास्ता नू काना रई। और विशेष रूप से एन इसन जेते भी बहिन बगर, आयो बगर और भइयर बरचका रअदय, इन्ना मानिम विशेष रूप से बहिन बगरिन बआ बेद्दन, इन्ना नम्है मइय्याँ हुरमी कारभार रई। इन्ना नाम बहिन बगर तरा आयो बगर, इन्ना परिवारन नाम एका दिशा तरा होआ चाहोत, अज्जुम नाम होआ ओंगदत। तो इन्ना नम्है मइय्याँ ओन्टा दायित्व बनी कि इन्ना एंग्है आयो, अरा एंग्है बाबस, एंग्है भइयुस, जे इन्ना धरम करम ती इन्ना गेच्छा भोंगा लक्कर रअनय, इन्ना आरिन हूँ नमा गे, नम्है संगे संगे, एन्ने लेखा सभा नू ओन्दरना रई, इन्ना एकसानुम भी कालोय, तो बहिनय गही संख्या बहुत इथरी, मगर भइयुर गही गिने चुने ही, तो एन्ने लेखा ननोत, होले एकासे नम्है समाज धरम आगे तरा परदो। इन्ना नन्ना समाज नू एरदत के होरमय पूरा परिवार तम्है पूजा पाठ उल्ला नू जुटुरनय, तो अन्ने लेखम नमा गे बृहस्पतिवार उल्ला ज्यादा समय तो मला कम से कम आधा घंटा, 1 घंटा अयंग चाला धर्मेस गे नाम बेड़ा चिओत, तो मानिम नम्है धरम नम्है समाज ओन्द उल्ला चंदो बीड़ी बिल्कुल खा परदो। तो नमा गे चिहुट नन्ना रई और होरमा तरा नमा गे जोड़ना रई और मानिम एन्ने लेखा अगर होरमा सोचार भुखार की ननोत तो ओन्द उल्ला नम्है समाज मानिम चंदो बीड़ी बिल्कुल खा बिलचा हेलरो, इन्ना नन्ना समाज बिलचा लगी, अन्नेम नम्है समाज हूँ बिलचो। बसरते नमा गे आ सोच आ घोख होअर की काना मनो। देर तो देर सही, अंधेर कभी मा मनो। इन्ना होरमय सोचार की गुचे, धर्मेस ही, धर्म गुरुस की ख़ोख़ा ख़ोख़ा गुचे, तो मानिम नम्है समाज बहुत जल्दी आगे तरा परदो। नाम इन्ना एरदत, नम्है 30 साल, 25-30 साल के दरमियान नू इन्ना सौंसे राजिन ता आलय, इन्ना ई धर्म समाज के डहरे नू एका गे इन्ना चिहुट नंजय और इन्ना हुरमी तरा इन्ना गोलबंद मना लक्कर रअनय और मानिम ई प्रार्थना सभा गही देन हिके कि इवंदा जनसंख्या होते हुए भी नम्है मझी नू कोड मल्ला, मगर ई प्रार्थना सभा इन्ना बरचा और इन्ना ओन्टा ओन्टा आलय जगाबाचा और इन्ना नम्है मझी नू होरमा भाई बहिनी गही सहयोग गने, होरमा गही आंदोलन गने, इन्ना भारत सरकार, झारखंड सरकार इस्ती कला पारित ननर की केंद्र तैया। तो मानिम इन्ना एकता नू बल रई, इन्ना एकता मल्ला तो एन्दरा हूँ मल्ला। नमा गे होरमत गे ओन मुट्ठी रअना रई, ओन्टा मुट्ठी नू रअना रई, ओन्टा डहरे नू काना रई, ओन्टा झंडा गही किय्या होरमत गे बरना रई। तो निश्चित नम्है जे सोच रई, जे घोख रई, आद ओन्द उल्ला जरूर परदो। और मानिम इन्ना इसन जगह भी बरचकर रअदय, होरमारिन एन कोटि कोटि धन्यवाद चिअते हुए, काहे कि समय हूँ अभाव रई और इसन बहुत सारा अन्ने लेखा वक्तय हूँ बरआ लक्कर रअनय, तो होरमा गे नमा गे बेड़ा हूँ चिअना रई। मगर एन ओन्टा कत्था जरूर बआ बेद्दोन कि नाम होरमत इन्ना काम धंधा विशेष रूप ती पद्दा खेप्पा नू बृहस्पतिवार उल्ला नम्है आलय कुड़ियारनय कानय और बहुत आलय काम रई बाकी चाला टोंका मा कानय। तो नमा गे कुड़ही मन्ना मल्ला, इन्ना धर्मेस गे बेड़ा नाम जेते चिओत, औंदा धर्मेस नमा गे आशीर्वाद चिओस। इन्ना नीम एरा ओंगा लगदय कि इन्ना प्रार्थना सभा नू जुड़का आलय और मा एका परिवार ता आलय प्रार्थना सभा नू मा जुड़का नय, चाला मा कानय, आर ही परिवार नू एरे इन्ना आसमान जमीन गही अंतर एरा गे एथरो, हर दृष्टिकोण ती अंतर एथरो। इन्ना अबड़ा आलय एन्दरा ने सिर्फ खेत और पेट तक ही सीमित रअनय, ओन बित्ता कूल गे और चौबीसों घंटा खटनय, मगर ज्यों का त्यों। काहे कि आर अयंग चाला धर्मेस ने याद मा ननय, आसी खेड़मोली नू कानय मला। और एका आलय जे इन्ना धर्मेस ही खेड़मोली नू काला लक्कर रअनय, और प्रार्थना सभा हूँ बेड़ा चिआ लगनय, पूजा पाठ हूँ समय चिआ लक्कर रअनय, अन्नु आर ही काम धंधा एकासे मने पता मला। और धर्मेस आर गे हर क्षेत्र नू इन्ना आर गे पूर्ति नना लक्कर रअदस। तो मानिम इन्ना नमा गे काम धंधा गही संगे संगे पूजा पाठ नू ध्यान चिअना रई और अदी संगे संगे इन्ना नम्है ख़द्द ख़र्रन हूँ पढ़ताना लिखताना अकय चाड़ रई। इन्ना आ ख़ोंड़हा दिम आ आगे तरफ परदी एका थोड़ा पढ़ाई लिखाई नू शिक्षा नू ध्यान चिई। तो इन्ना नमा गे हूँ पढ़ाई लिखाई नू ख़द्द ख़र्रन पढ़ताना लिखताना रई। दू सांझ नू ओन सांझ होके मगर ख़द्द ख़र्रन जरूर पढ़ताना लिखताना गे चिहुट ननके। इन्ना शिक्षा मल्ला तो एन्दरा हूँ मल्ला। से ले नम्है ख़द्द ख़र्रन इन्ना पढ़ताना लिखताना रई। इन्ना सरकार हूँ बहुत अन्ने लेखा सुविधा चिई, पहें नाम इन्ना ध्यान मा चिओ लक्की रअदत। और ख़द्द ख़र्रन तनी सुना काम मंजा, तो ख़द्द ख़र्रन नाम स्कूल अम्बता चिदत। तो अन्ने लेखा नमा गे मल्ला नन्ना। कामन अम्बताना रई, शिक्षा नन्ताना रई, पढ़ाई लिखाई नन्ताना रई। तो से ले नमा गे पढ़ाई लिखाई नू ध्यान चिअना रई। और एन बग्गे कत्था मा बाते हुए, एन इसन और ओन्टा एन भजन पाड़ा लक्की रएन, और एंग्है कत्थन एन अंतरा लक्की रएन, और विशेष रूप से इसन इसन एन ओन्टा डंडी पाड़र की एंग्है कत्थन एन अंतरा लक्की रएन। होरमारिन पुना जय धर्मेस बे, जय धर्मेस।